दादा कितना लेट हो गई। भोरे जागल बनी 3 बजे के, तब आज हाथना लेट हो गई। सब मेहरारू गांव में के तैयार हो गई। अभी तो गाना सुनाए लागल, सब कुछ छोड़ जी तब हम निकल जी। एगो तो हमार छोटा की भी ओकरा तैयारे होखल ना होखला। जल्दी जल्दी लिप दी आज तो ठीक है नु रही। आई ओने से आदमी आई जल लेके तो जीव थाक जाला, सही पियास जाला। एक तो बाप रे बाप पसन घाम गरम कइले बा। आ हो छोटा को छोटको ई तो मेहरारू सुन न सकलिए, का जानी का करतिया। आय हम 3 बजे के जागल बनी, एकरा बोराई के जगइले बनी कि जल्दी जल्दी खाना पानी क के छोटी छोटी बाल बच्चा बड़ा सन मैं तैयार हो जइयो। हो त ई ना करी नु कि हां तनी हम तैयार हो के दीदियों के जल्दी में तैयार करवा के चली। छोटकी हां दीदी कहां बड़ू हो? घर ही बानी तनी गोड़ा रंग तनी। अब ये का लरुआ गिलु इतना धीरे धीरे बोलत ताड़ू। अब ये भूख प्यास लग गई इतना मेहरिया के बोलत ताड़ू हो। अच्छा का करी चिल्लाई माइक लगा लिया लाउस करी। हां हमरा बुझे त क्यों अभी ना तारा भूख लग गइल ना हमरा भूख प्यास नहीं के लागल, हम आदमी थोड़े हने। आ कोनी हां हां तारे डीजे पर के गाना में नहीं के सुनात सुना त का करी। ये मौगी त कोना में का करतैस रे हेनी आओ ना। आभा के रुके दीदी मार का चिल्लाइल बानी तनी हमहु सस सवार ली तनी गोड़ हाथ रंग ली तब न तनी हमहु चलम त 10 देखी त 20 कही कि हां देखो त ओकरा घरवा के कैसन बाइसन ई भले गरीब बाइसन बाकी पेने ओढ़े में कतना झका झका बाइसन। साल भर पता त्योहार आवता माई के महिमा त जल भरी करे के बा। भूखा पियास आय अथी देखे के बजवा सब कोई हाय हाय लागल बाकी दादा साल भर पत्ते हवार आइल बा, साल भर पत्ते हवार आइल बा। हम करवा से कम सोचतानी माने हम ना चली का जानी मेरा रुका करे लागल जा तो हमारे के देखे तो चलो लिपा गइले त ना। अब आवल जी त खाली तनी आराम कर जी ना तो धाव धूप के जा सोन में जल जल लेके आओ फिर धावले घरे काम कर। कितनो भोरे जागो दिन चढ़िए जाता। देख ले बताओ का तना त सवारे में टाइम लागेला जतना खाए में टाइम लागेला। इहो के बानी कुत्ता के धइले बानी अब सब त कइए लेले बानी। अहो मौगी हम कहीं की तैयार हो गइल बड़ू हो हां। अरे हमहू आके तारा भी बोलत तनी हो सब मेहरारू चल गिली सना तू अभी एजे बड़ू हल दलैले रही ना खाली हल दलैले रही ना कोनो कामे में मोबाइलवा ले लेवे के उ जे घटिया बनू हां जल भरे कर ले तो सब मार बिटिया जाली सन। अभी हमनी के बियाहवा हो गइल त हमनी के यादिए भुला गइल। हमनी के ना सेल्फी लेवल जी आ खूब बढ़िया बढ़िया गीत गावल जी आ खूब फोटो खींचल जी का है। हां खींचल जाई आ दीदी रहो गोड़वा नहीं खिरंगले बताई त हम अरे गोड़ ना हो तू रंग लेलू तब का हमरा याद दिन हम लीपे पोते लगनी हनु आ तनी छैरे में बांधे लगनी कब ना कब एथी आवल जी ओने से लेट से ठोजला कि ना जल भरी करे में। हां जी दीदी त बतिया ठीक ही कहता। आ तो ना मार हम अपन से रंग लीही बैठाऊ ने चल पूजो पटवा कर में एकदम कुताइल रही ना कि बाप रे हड़बड़ हड़बड़ पूजो ना करे के चाहिए करो चीज छूट जाए। और पूरा गांव में तहारा नाम बा का के नाम ओ फलाना बाबू बड़ी गीत गावलिया एक बीता के तो होई एकदम पातर सीतर लेकिन गीत खूब रेग लगा के गावलिया। कौन गीत गाय ना जी हमें हमार तो यादे नहीं के आवत। तहारा आजकल याद रही ध्यान है जे थोड़े में तहारा कहां बा दशहरा में का जनी चाट छोला पबिए से ध्यान हो गई ना जी। अब नवरात्रि आदमी भूखल बता का चाट छोला पर जाई। अभी तो आज से शुरुआत हो बच्ची 9 दिन रहे के बाद मैंने कहा था नहीं कि चाट छोला खाए के बाद और सही माता रानी हमनी के घर दुआर जय जयकार रखोस की ताकि हर एक साल भूखी जा का। अब मोटे गीतिया गाओ ना का दबो जे जेबू त भुला जेबू तला जवावे ना लगियो सन ओ जे जइबू आ गाते गते भुला जेबू तला जइयो सन ना तू ही बतावा। हमू जान गयन लोग तो ने गाइम औ ना गइसन त कइसन कि ए कने आ एगो गीत कढ़ावत त तू ना कढ़ाइबू हां कढ़ाई कढ़ाई ना देख चल एगो हम ही कढ़ावत। हां ऐसन करे पहले रगे गा देही त हम किसी से गाइम। आवता आवता मैया के चुनरी आवता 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 मैया के चुनरी ऐसे नहीं खे गीतिया आ लचकता लचकता निमिया के डढ़िया लचकता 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 निमिया के डढ़िया लचकता
डाढ़ टूटल मैया मंदिर में समाइलू डाढ़ टूटल मैया मंदिर में समाइलू आवता आवता मैया के चुनरी आवता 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 मैया के मैया के चुनरी आवता यारा में गोटा लागता मैया के चुनरी आवता यारा में गोटा लागता चढ़ता चढ़ता मैया के टिकवा चढ़ता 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 मैया के चुनरी चढ़ता लचकता लचकता निमिया के डढ़िया लचकता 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 निमिया के डढ़िया लचकता डाढ़ टूटल मैया मंदिर में समाइलू डाढ़ टूटल मैया मंदिर में समाइलू आवता आवता मैया के हरवा आवता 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 मैया के हरवा आवता मैया के हरवा आवता बक्सर में झूमर लागता मैया के हरवा आवता बक्सर में सोना मढ़ावता आवता आवता मैया के हरवा आवता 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 मैया के हरवा लचकता लचकता मिमिया के डोरिया लचक डाढ़ टूटल मैया मंदिर में समाइलू डाढ़ टूटल मैया मंदिर में समाइलू एगो तू गावा न तनी बढ़िया आई तो हर एक साल गइबे करो नहीं जा एगो तू गावा न हो ए जे गा के सांझ करम का चल राह में गावल जाई हो हमू देखो भुला जाई ना इतना लकड़ बानी न चलो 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 कोने खोइछवा में चौरवा तनी ले ल गंगे में डाले के हां त चली चलो अब रोवा बड़ जेठवन कर आलो टकिया ले ल लो टकिया हम चल सब ले लेतानी चल कलासवा ले लो कलासवा ले ले तनी हां हां आ चलो हो मोगी जल्दी जल्दी पूरा गांव चलो सब कर हां जी चलो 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 आ गीत ना गाबू त जइबू त चलो ये नहीं से गाओ तनु लगी कि ना फलनिया के मौगी गाव लिया आ फलनिया एक हां हां रुकी याद पर गाई का हां गाओ आ बुलेट पा जीजा हो बुलेट पा जीजा ले चली घुमावे बुलेट पा जीजा ये देवी माई के गीत ह हां हां देवी माई के बुलेट पा जीजा घुमाबू बड़ा हम खाई में देवी माई के गावो कोनो निमिया के डाढ़ मैया हो गए चाहे देवी माई के एगो दुगो गीत अरे नया फैशन में चलल बा जी तनी एकदम वायरल कर देवे के हमार मौगी तो हदे कोइले भी अरे बुलेट पा जीजा घूमी है तनी औसन गीत गावो कि देवी मैया खुश हो एकर समझ में कोई ने के पुराने के सिनेमा गा हां पूरा अच्छा ई नया का रहला ना हां नया मॉडल में फानी कर के बनी प्रभु हां ना का ये देवी मैं देखो तनी न क्वेश्चन क्वेश्चन गीत सुनाओ तड़ी लोग गावा कमल के फूल खिले पानी के बीच में मैया मंदिर में शोभे सेवका के बीच मैया मंदिर में शोभे सेवका के बीच में मैया मंदिर में शोभे सेवका के बीच मैया कोटी का शोभे मांगो के बीच में मैया के टीका शोभे मांगो के बीच में मैया के टीका शोभे मांगो के बीच में मैया मंदिर में शोभे सेवका के बीच में मैया मंदिर में शोभे सेवका के मैया को चुनरी शोभे डाढ़ों के बीच में मैया को अहो
हमनी के दोनों नहीं लपटाइल बजा। हो देखो